शेखर श्याम श्याम अरे का भाई काहे रोता मर्द अरे का रोता चिंता छोड़ा हम बानी नू अब लागत कि गांव से हमनी के दाना पानी उठ गइल बा। पर श्याम हमने लोग जाइब तो जाइब कहाँ यार। अब देखा बात इज्जत पे आ गइल बा। अब हमनी के लगे दूजे को चारा बा कि तो हमनी के जाके हीरो बनल जाओ न तो ई गांव के अपन दोबारा मुंह न देखावल जाओ। लेकिन तू लोग जाइबा जा कहाँ? सपना के शहर मुंबई। तोहनी लोग के पास पैसा बा? पैसा तो निकल छुटके बाकी ई ला पैसा। तहनी के लगे इतना पैसा कहाँ से आइला? चोरी तो ना निकलू है जा? चोरी ना कईनी हज श्याम, हमनी के अपन गहना गिरवी रख के लईनी हज पैसा। गहना? ये क्या कहता डू? तो के हमार कसम, तू ही पैसा रखा, मुंबई में बहुत जरूरत पड़ी। लेकिन तू वादा कर कि मुंबई से आइला के बाद हमनी के गहना छुड़वा देबा। ठीक बाटे, हमनी के मुंबई से जैसे आली सबसे पहले तहनी के गहना छुड़ावले। तोहनी लोग हमनी नालायक निकम्मा के गहना गिरवी रख के पैसा देत बाड़ू, जबकि हमनी के ही ना पता बा कि किस्मत में का लिखल बा। निराश ना होगा शेखर, जौन होला अच्छा होला, और वैसे भी हार के आगे जीत बा। अब रउआ लोग जाई जा। ठीक बात, हमनी के गाड़ी छूट जाए, चलो तन जाने के। ठीक बा, अपन ख्याल रखिए राधा। ठीक बा, चलते नहीं। चलो शेखर, चलो शेखर।